बड़ी ही सुंदर गाना बजाना सुनने का मिलल हमारे बड़का भैया दिलीप गिरी ब्याह जी से। अगर सुने के मौका मिलल तो सुनाहू का मौका मिलल। खाली महाराज भैया तो हमारे पहले बढ़िया गावत रहे हैं, अब तो और दिन पर दिन अच्छा गावत है। कुछ दिन में और लागब नीमन है के गावे। जोड़ा है भैया का हमारा जी मगर जवन बबलू भाई बोल देता रे बड़ी सुंदर बड़ी सुंदर। अब आई जब ना जलसा में हमने गाइल बनी जा का श्राद्ध श्राद्ध में कुछ कथा कहानी निर्गुण भजन होखे का चाहिए। इना जा खाली पूजा के पतरी कमर पर ध्यान दे तले पता हो कि गाड़ी सिवान से पटना हेल गई। ना ना भैया दाढ़ी ओढ़ी पाकल छोड़ी सब फेरा में मत रही वो सब फेरा में हमनी के रहे के चाहे। अब और उम्र हो गई एक्सपायर करता ये सब अच्छा नहीं खेल लागल। राउ ड्यूटी खत्म बा राउ हे गो बोलिए रहला फेरी फेरी बाबा फेरी। ए सरकार संगीत बहुत लमहर चीज है। संगीत हलुक ना है एक के जानम तब बुझाई कजी एक पहले स्वर लिपि अलग बोलनी है अब ए ताल में कुछ अलग बोलो कजी। कलाकार के मतलब यह न होला कि जब ताल खड़ा होके कुछ अलग अपन छाप दिखावे। हो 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 डरना हाँ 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 डरना ना देखिए तो भैया बात ही में भाई प्रेम है बड़का भैया हमरों के पुरस्कार देनी है और वो के देनी यही प्रेम है। हमारा वकील साहब को चाची जी हमरा के पुरस्कार देनी पौलगी आशीर्वाद के प्रतीक्षा रही। हमारे वकील साहब को दोनों भाई हाँ उन्हीं दिया मगर जब हम बैठा रहता जब उन्हें दिया तो इन्हीं देव के चाहिए जी यह न मतलब भाई। अब तनी आई एगो भजन बाबे माई बाप का हुए कहल बाकी जिस घर में माँ बाप हंसते हैं उसी घर में देवी देवता बसते हैं। जिस घर में माँ बाप रोते हैं उस घर में भगवान नहीं होते हैं। ये दुनिया में माई बाप से बढ़ के कौन भगवान नहीं खन। अगर सबसे पहल का कौन भगवान बड़े तो पहले अपन माई बाप ओकरा बादे दुनिया के कौन भगवान बाड़े काहे ऐसे कि माई बाप राउर जन्मदाता बा राउर करमदाता बा
अरे वह के जन्म दे के अरे वह के पोस्ट पाल के जवान करता तो सबसे पहल का भगवान उहे बा ओकरा बाते कौन भगवान बाड़े तो एगो भजन के भाव रही ये दुनिया में एगो माई 4 गो बेटा के पेट भरत तारी मलिकार मगर 4 गो बेटा से एगो माई के पेट नहीं खे भरत ई कैसन समय आ गइल बा ई गाना ए समाज पर आधारित गाना बा ई भजन बा कि 4 गो के पोस दिहली हरे दूधमा पियाई के तो 4 गो से पेट नहीं भर एगो माई के 4 गो से पेट नहीं भर एगो माई के सब बेटा ना मगर कुछ बेटा बाड़े जवन अपना माई बाप के संग ऐसा व्यवहार करत तारे 4 गो के पोस्ट दिहली दूधवा पियाई के हमरा आज के जकर्ता मलिकार वकील साहब हजारों हजार का पुरस्कार देनी प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा रही हमारा वकील साहब के ससुर जी यानी कि हमनी के बाबूजी हमनी के पुरस्कार देनी ई पुरस्कार ना हो ई हमनी खातिर आशीर्वाद बा 4 गो के पोस्ट दिहली दूधवा पियाई तो 4 गो से पेट नहीं भर एगो माई के 4 गो से पेट नहीं भर एगो माई के ना रुआ अपन नाम हमरा के बता दे हमरा वकील साहब के कौन हिते में लागो पुरस्कार देनी प्रणाम करब हमरा शीशवा मठिया से रेश्वर गिरी जी हमरा के पुरस्कार देनी प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा रही अब उतना बात हमरा कहे का नहीं है देखी माई अपना बेटा खाती औरी का करेले जवन माई पूछे काहे सुखल बा ओठरे हमरा वकील साहब का दो बड़ रउसार हैं प्रणाम करो जवन माई पूछे काहे सुखल बा ओठरे ओही माई के देता लोगवा आत्मा पर जोतरे ए मलिका
अगर बेटा बाहर से घरे कमा के आवेले तो माई बाप का वही ना पूछला कि ये बेटा हमार तू कितना रुपया कमैले बाड़ा। माई बाप अपना बेटा का शरीर देखला कि बेटा हमार दुबराइल बा के मोटाइल बा। धन हौरे माई बेटा को बेटा हो जाले मगर माई कबो कुमाई ना होली। ऐसे कि माई के दिल तगाई खानी होला। भिजले सुतेली अपने सुखला सुताई के बड़ी सुंदर गीतकार हमारा सुनील सुगम जी जेकर हम गाना गवले बानी केवट संवाद वो गाना हमार 2 मिलियन पार कइले बा। इहे का लिखल गीत हवे। भिजले सुतेली अपने सुखला सुताई के दिली भैया माई अपने भिजला सुतेले मगर अपना बेटा के सुखला सुतावेले कि हमरा कुछ हो जाओ मगर हमरा बेटा के सर्दी और बुखार मत होखे। मगर आज के बेटा लोग के बुझाओ तब नु ई सब के नहीं बुझा कजी तो 4 गो से पेट नहीं भरे एगो माई के। से पेट नहीं भरे एगो माई के। हमारा बहुत सुंदर नाल वादक हमारा गुरुदेव कामला बाबा का नाल वादक हमारा रूपक दुबे जी भाई हमरा का पुरस्कार देनी भगवान से निहोरा करब केरुआ औरी 4 चांद लगाई आ हमनी के क्षेत्र केरुआ नाम बढ़ाई इहे हम भगवान से निहोरा करब। अंतिम भाव आचारा ओढ़ा के माई दूधा पिया वाली माई अपन आंचल ओढ़ा के अपना बेटा के दूध पियावेले मलिका। आचारा ओढ़ा के माई दूधा पिया वाली याद कर बाबू जहिया गोदी में खेलवली। हमरा बड़ भैया बहुत सुंदर ब्यास हमनी के पहले के ब्यास जमुना बेरा हमनी के लड़का रहनी जा हमनी के बड़ भैया जितेंद्र गिरी जी हमरा दिल भैया के गुरु भाई बानी पुरस्कार देनी भैया के प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा रही। पंकज पूरी कहे भजन के गाई के साउंड डाला भैया बालक के मरा कोई बड़ा नु तनी मेन के बढ़ा दो तो 4 गो से पेट नहीं हर एक माई के। 4 गो से पेट नहीं हर एक माई के।
पेट नहीं घर एगो माई के अब हमनियो कतनी